तीन दिवसीय राष्ट्रीय जनजातीय साहित्य महोत्सव कार्यक्रम के होइस शुरुआत। देश भर से जनजातीय संस्कृति ऊपर लेख लिखइया मन के रायपुर म हे जमावड़ा। महोत्सव म छत्तीसगढ़ समेत आधा दर्जन ले जादा राज्य के साहित्यकार लिही भाग। महाराष्ट्र के ऊर्जा मंत्री नितिन राउत ह मुख्यमंत्री भूपेश बघेल ले मुलाकात कर महाराष्ट्र के ऊर्जा संबंधी जरूरत म करिस चर्चा। सीएम बघेल ह गारेपेलमा सेक्टर 2 कोल ब्लॉक के क्लियरेंस बर जल्द मदद के दिहिस आश्वासन। दू दिवसीय प्रवास म छत्तीसगढ़ पहुंचे केंद्रीय नागरिक उड्डयन मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया कांग्रेस ऊपर निशाना साधत कहिस, कांग्रेस ला देश के विकास के नइ हे चिंता, लेकिन प्रधानमंत्री के सोच हे स्पष्ट। हाईकोर्ट के रजिस्ट्रार जनरल ह हायर ज्यूडिशियल सर्विस के चार जज ल दिहिस नवा जिम्मेदारी। रजिस्ट्रार जनरल के पद म करे गइस पदस्थ। रायपुर, बिलासपुर, कोरबा, बालोद के जिला जज मन ल देहे गइस पोस्टिंग। चीफ जस्टिस के आदेश म करे गइस बदलाव। नक्सली मन बस्तर फाइटर भर्ती के विरोध करत हुए लगाइस बैनर। ये संदेश ला घर-घर तक पहुंचाए अउ बस्तर फाइटर के विरोध करे के लिखे हे बात। ओरछा रोड म नक्सली मन कई जगह म सड़क काट के मार्ग करिन बंद। राजधानी के गोगांव स्थित सरोरा स्कूल म प्रधान पाठक होइस कैद। खुद ला ताला बंद कर प्रताड़ित करे के प्राचार्य कविता झा ऊपर लगाइस आरोप। जांच अधिकारी मन प्रधान पाठक ला निकालिन बाहिर। बिलासपुर के कानन पेंडारी जूलॉजिकल पार्क म 5 बछर बाद लहुटिस खुशी। बाघिन रंभा ह चार सावक ल दिहिस जनम, त शेरनी मौसमी ह प्रसव के दौरान गर्भ म दू लइकन के संग टोरिस दम। राजधानी म झुग्गी झोपड़ी बस्ती म रहइया गरीब परिवार ल मिलही पक्का मकान। महापौर आयुक्त ह केंद्र प्रवर्तित बीएसयूपी आवासीय योजना के तहत निर्मित कॉलोनी क्षेत्र म सर्वे कर मकान म रहइया मन ले दस्तावेज लेके जांच के दिहिस निर्देश। राजधानी रायपुर के उरला इलाका म पत्नी ह पति के करिस हत्या। चौथा बिहाव के शक म आरोपी तीसरा पत्नी ह सिल लोढ़ा पटक के पति ल उतारिस मौत के घाट। दूनों के बीच म अक्सर होवत रहिस झगड़ा। कोरबा के करतला म खंड स्तरीय स्वास्थ्य मेला के रखे गे रहिस आयोजन। मेला म पहुंचे रहिस भूतपूर्व गृह मंत्री अउ वर्तमान रामपुर विधानसभा विधायक ननकी राम कंवर। मेला म बांटे गइस दवाई अउ चश्मा। प्रेस क्लब द्वारा आयोजित अखिल भारतीय कवि सम्मेलन के आयोजन कोरबा के टीपी नगर प्रेस कॉम्प्लेक्स परिसर म करे गे रहिस आयोजित, जेमा हास्य व्यंग्य के कवि पद्मश्री डॉक्टर सुरेंद्र दुबे रहिस मौजूद। दुबे ह अपन हास्य व्यंग्य ले हंसा-हंसा के करिस लोटपोट। ये दौरान प्रेस क्लब अध्यक्ष राजेंद्र जायसवाल अउ सचिव मनोज ठाकुर ह दुबे ल करिस सम्मानित। बेमेतरा जिला के नवागढ़ विधायक अउ संसदीय सचिव गुरुदयाल सिंह बंजारे ह दिहिस मानवता के परिचय। अपन दौरा म जाय के दौरान सड़क दुर्घटना म घायल लोगन ल पहुंचाइस अस्पताल अउ हर संभव मदद के कहिस बात। कोरोना काल के चलत इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय म अटके 16वां दीक्षांत समारोह 27 अप्रैल के होही संपन्न। संगीत विश्वविद्यालय के कुल सचिव आदेश करिस जारी। दीक्षांत समारोह म विश्वविद्यालय के कुलाधिपति राज्यपाल अनुसुईया उइके, मुख्यमंत्री भूपेश बघेल समेत उच्च शिक्षा मंत्री उमेश पटेल अउ अन्य मंत्री के भाग लेहे के हे संभावना। रायगढ़ कोतरा रोड थाना म घुस के मारपीट करे के मामला म कांग्रेस विधायक प्रकाश नायक के बेटा ऋतिक नायक पांच दोस्त मन संग करिस सरेंडर। आरोपी मन संग कोतवाली पहुंचे विधायक प्रकाश नायक पूरा मामला के निष्पक्ष जांच अउ दोषी मन ऊपर कार्रवाई के कहिस बात। बस्तर प्रवास म पहुंचे केंद्रीय संचार राज्य मंत्री देवू सिंह चौहान जगदलपुर म मीडिया ले चर्चा के दौरान कहिस, दंतेवाड़ा जिला के हर एक गांव म लगाए जाही मोबाइल टावर। एक टावर के पाछू अगर 1 करोड़ रुपया से भी ज्यादा होही खर्चा, तभो लगाए जाही टावर। रेलवे बोर्ड यात्री सुविधा समिति के पांच सदस्यीय टीम पहुंचिस बिलासपुर। यात्री सुविधा ल लेके रेलवे स्टेशन, प्लेटफॉर्म अउ सर्कुलेटिंग एरिया के टीम ह करिस निरीक्षण। चेयरमैन पीके कृष्णदास समेत पांच सदस्य टीम म हे शामिल, संग म रेलवे के आला अधिकारी भी हे मौजूद। बालोद भैंसबोड़ गांव के आंगनबाड़ी म होए हादसा के बाद कलेक्टर ह लइका मन से करिस मुलाकात। लइका मन के हालचाल जान, अच्छा इलाज बर दिहिस निर्देश। जांच बर विभागीय टीम घलो करे गइस घोषित। एसडीएम करही जांच, जल्द रिपोर्ट सौंपे के कलेक्टर ह कहिस बात। प्रदेश म पूर्ण शराबबंदी के मांग ल लेके बिलासपुर नेहरू चौक कना बापू के वेश म धरना प्रदर्शन करइया संजय सिंघानी कलेक्ट्रेट पहुंच कलेक्टर डॉक्टर सारांश मित्तर ल ज्ञापन सौंप इच्छा मृत्यु के करिस मांग। संजय कहिस, कांग्रेस के सरकार बनत ही शराबबंदी के करे गे रहिस घोषणा, लेकिन अब तक नइ होहे शराब बंद। टिटलागढ़ पैसेंजर ट्रेन म गांजा तस्करी करत एक तस्कर ल करे गइस गिरफ्तार। पेंड्रा के रहइया हे गांजा तस्कर। आरोपी कना ले 24 किलो गांजा जब्त। जीआरपी अउ आरपीएफ करिस संयुक्त कार्रवाई। बिलासपुर के जबड़ापारा म बाढ़त तापमान के कारण खड़े टाटा मैजिक म लगिस आगी। फायर ब्रिगेड के पहुंचे के पहिली ही टाटा मैजिक जल के होइस राख। मंगलवार के शहर के तापमान रहिस 43 डिग्री। बलरामपुर के शंकरगढ़ म कन्या स्कूल ल बंद करे जाय के विरोध म छात्र मन खोलिस मोर्चा। साइकिल वितरण के कार्यक्रम म पहुंचे रहिस कांग्रेस विधायक चिंतामणि महाराज। छात्र मन विरोध जतात हुए साइकिल लेहे से करिस इनकार। जगदलपुर म आईटीआई के छात्र-छात्रा मन कंप्यूटर के मांग ल लेके बस्तर के केसलूर चौराहा म करिन चक्का जाम। तीन मार्ग म गाड़ी के लगिस लंबा कतार। एसडीएम के आश्वासन के बाद रोके गइस प्रदर्शन।